लंका जी में कहीजे रे राईका धोळोड़ा रे। ऊंची चढ़ जा भोपी, ऊंची डागळा। अठे बोलो। चीजे तो अब महीने जोर का मेला में बैठोड़ी भाई। बोलो है। अब रे माता म्हारी है, ओ जो जे सावण के ये महीने बाट माता है। भलो नाम लियो सकल का साईं। बाबा, बाबा। भलो नाम लियो आज की बस्ती माता को। भले। भलो नाम लियो आज पाबूजी को पाट खुलायो जकां को। बाबा। जकां नर घलावे ठाकर पाबूजी के दिए बत्ती में तेल। तेल। बाकी अमर बजा दे पाबू दादो करणी माता ही बेल। महाराज, देवासी की माता कह रे देवासी। आहा। अरे बेटा, लंका जी में जावे जको चोखो। अम्बे। अरे भाया, लंका जी में कहीजे धोलोड़ा काग। काग। बठे काले सर्पां का करे लुगायां दूध बिलोवण का नेत्रा। अरे देवासी, के तो कोई नर लंका जी में जावे कोनी। अम्बे। जावे जको बाप री होगन खार क्यों पाछो आवे ही। बोले। एक दो बासो बस गयो रे राई को गेले के माय। माये। तीजे बासे में देवासी का के अजबू गजबू। रोकिया। एक डाकण माई तो लारे खड़ी रहेगी, एक आगे खड़ी रही। गी, बिचे ले लियो। देवासी मन में सोचे, आपाणी माताजी केवे जकी बात साव साची है। अर कोई बेटी बेटा ने माँ बाप बात के बा के साव साची केवे। पण बे माने कोनी, बे माने कणा? बाबा। गळा में डालो आ जा, जण माँ बाप वाली बात याद ही आवे। महाराज, देवासी देख परो बोल्यो है। हाँ, हाँ। अरे भाई, थे कुण हो और कुण नहीं हो, म्हारा गेला कियां रोक्या हो? डाकण्या देख परी बोली रे, म्हाने तू ओळख्यो कोनी के? बिल्टी वाली, हाँ, बिल्टी काटण वाली। क्यों भाई राम टाळे, मैं थांका हाथ की खीर कद खाई? बाबा। अरे बाबा जी, 12-12 महीना पहली जो आडे गेले की बाट। बाट। 12 महीना हूँ तने देख्यो ई गेले आवतो। आधे ने तो खास्यां तने हांडी में रांध। रांध। आधे ने तने खास्यां बळती जळती धूणाळी आग में, धूण हाथ ना आज। देवासी मन में सोचो, आपणी माताजी केवे जकी बात सावी साची है। देवासी केवे डाकणिया, म्हारा सुकेड़ा हाडकां को काई खावो? बाबा। कोई बीकानेर जांगले शहर में जाओ और बड़े बड़े दूंद का देखर बाणिया ही खावो, मोतीचूर को लाडू है ज्यों। डाकण्या देख परी बोली, रे बाबा जी, बे मोटी दूंद वाला बाणिया खाया जब म्हाकी जाड़ियां उकचुक होगी। लॉकडाउन में। हाँ। अब बाबा जी था धूणा तापेड़ा सुकेड़ा हाड चा माने। अम्बा। जब म्हाकाली जाड़ियां ठिकाणा आई। सचोट बापरी जाड़ियां में। देवासी के डाकणिया थे लागो म्हारे धर्म की बेन। मने ई गेले जावण द्यो, थाने आवतो उड़ास्यूं मैं बोरंगी चूनड़ी। डाकणिया के रे बाबा जी, कदी डाकणिया की जाड़ियां में आयड़ा बेटा साबता गया? कोनी जा। तो छाने छाने सिंवरे रे राय को हरमल ठाकर पाबूजी को नाम। नाम। घट में सिंवरे बट के बाबे बाली नाथ ने। राय को मायता अति बात की है जणे जियां नागौर मेळा में बिकाऊ टोलडियो कान फेरे जियां राय को कान फेरवा लागी। दियो। अजबूड़ी के है भाई गजबू। ओ बाबोजी यां चिमकोर देखे, यां उन्ने बुन्ने कियां देखे, की झांक है के? आगे पाछे कियां मेले है पगे? अजबूड़ी के रे बाबा लारे घणो देखे ने की झांक है के? अम्बे। क्यों भाई झांक तो काई है, दो ही थे और दो ही मैं। केवे भाई अजबू सुण भाई गजबू, दो ही बाबा और दो ही आपां रे बाप ने हो जासी धापा। धापा, पांती वालो सिस्टम कोनी रेवे। हाँ, दोयां के एक एक पांती आई जासी। 6 महीना रहती, 12 महीना दिखाल्या। गजबूड़ी डाकण देख परी बोली, रे बाबा जी भी थारे सागला ने बेगो बुला। बुला। क्यों? अटके। सागला ने बेगो बुलाऊं, काई सागला है म्हारे गुरुजी। मैं होले की ताली दे पाऊं। थोड़ा है बडेरा। एर बारिया है डील का। मैं। वो बाऊं तो होले होली चाली जा। यां डील को बारिया को कियो जण डाकण्या राजी हुई जण आपणे तो भोजन जचार सागिड़ो ही हो जासी। अरे बाबा जी, थारे ईशा काई गुरुजी, बाने बेगो बुला, बांको नाम काई है? बाबा। बोले, बांको नाम है डामोजी। बाबा, डामोजी। डामोजी किस्या? भूतां का फूलिया करे, डाकण्या का गलडका करे, सूम पापी चुगली खोर का बाळे टापरा जण होके पर चिलम्या करे। मायता डामोजी को नाम लियो बी टेम डाकण्या के आके भंडा भंडाट करवा लागी। या, दोजणी चढ़गी, दोजणी। डाकणियां के डरतां के चढ़ जावे सियोड़ो ताव। अब दूजणी चढ़ गई। झिल बैठ्यो डाकणियां के काळो पीळो खेजड़ो। तेज रो सा, तेज रो। हाँ बाप जी, तेज रो खेजड़ा की बे सांगरिया लेवो आज। याद रहेगी। फोन मिनट मिनट में काई संभालो। महाराज, डाकणियां देख परी बोली, अरे बाबा जी, अत्ती ताळ तो तू म्हाने धर्म की बहना बणाओ और म्हे नटगी तने। अब बाबा तने धर्म को भाई म्हे बणावां। बाबा। बाबा जी, तू लागे म्हारे धर्म को बीर। चाल म्हाणी मोती डूंगरी तने जिमास्यां खीर। खीर। पण बाबा जी, बी डामो जी ने बता जाई मती। आंतो ही बस अठी ले ले, जांतो ही अठी ले ले। अरे बाबा, वो थारो डेमो छह एक महीना पहली आयो। अम्बा। अठ सात बेना रिया करती जको पांच का तो गलडका करी गियो। अरे बाबा, दो बेना लुक छिपर कोई कठी खींपड़ा गोटर रेड़ी, आज बी डामो जी ने बता जाई मती ना। बाबा जी, थे खुला ही आओ और खुला ही जाओ। पण बी थारे डामड़ा ने बता जे मती। तो मायता, बूढ़ा बडेरा बूझकर कहता आया है परंपरा हूँ के पाबूजी डामो जी को नाम ले ले बट के स्वाभाविक के एरिया में भूत पलीत रेवे ही कोनी। तो अब चावड़ी पी ल्यां। पछे वा महाराज को चालू है ही अखाड़ो।